हार्दं स्वागतम्। वयं प्रार्थनया आरम्भं कुर्मः। कृष्णो रक्षतु मां चराचर गुरुः, कृष्णं नमस्याम्यहं। कृष्णेनामरशत्रवो विनिहताः, कृष्णाय तस्मै नमः। कृष्णादेव समुत्थितं जगदिदं, कृष्णस्य दासोऽस्म्यहं। कृष्णे भक्तिरजञ्जलास्तु भगवन्, हे कृष्ण तुभ्यं नमः। प्रपन्न पारिजाताय स्तोत्रवेत्रैकपाणये, ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। सर्वेषां पुनः स्वागतम्। भुवनेश्वरी भगिनी। हाँ भगिनी। त्रैगुण्य विषया वेदाः, त्रैगुण्य विषया वेदाः, त्रैगुण्य विषया वेदाः, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्योगक्षेम आत्मवान्। निर्योगक्षेम आत्मवान्, निर्योगक्षेम आत्मवान्। धन्यवादः। वेल चांटेड। धन्यवादः। नागरत्ना भगिनी। त्रैगुण्य विषया वेदाः, त्रैगुण्य विषया वेदाः, त्रैगुण्य विषया वेदाः, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्योगक्षेम आत्मवान्। निर्योगक्षेम आत्मवान्, निर्योगक्षेम आत्मवान्। धन्यवादः। अत्युत्तमं। वेरी गुड। वेल चांटेड। थैंक यू। धन्यवादः। सुभाषिनी भगिनी। त्रैगुण्य विषया वेदाः, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, त्रैगुण्य विषया वेदाः, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, त्रैगुण्य विषया वेदाः, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्योगक्षेम आत्मवान्। निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्योगक्षेम आत्मवान्, निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः, निर्योगक्षेम आत्मवान्। धन्यवादः. Here this sandhi is not maybe not separated here, but here sandhi is separated. That's why you are getting nityasattva. Thank you. धन्यवादः. Well chanted. वनजा भगिनी। त्रैगुण्य विषया वेदाः, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, त्रैगुण्यो विषय वेदः, निस्त्रैगुण्यो भवार्जुन, त्रैगुण्य विषया वेदाः, त्रैगुण्य विषय वेदः, विषया वेदाः, वेदाः, विषया वेदाः, विषय वेदाः, निस्त्रैगुण्यो निस्त्रैगुण्यो, निस्त्रैगुण्यो निस्त्रैगुण्यो भवार्जुन,
Bhavarjuna. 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 That is Mahaprana. Bhavarjuna. Bhavarjuna. Okay. Nirdvandvo. Nirvanto. Once again. Nirvanto. Nirdvandvo. Nirvanto. Nitya sattvasthaha. Nitya sattvasto. Nitya sattvasthaha. Nitya sattvasto. Not to. Thaha. Kaha. Thaha. Thaha. Nitya kaha. Nitya sattvasthaha. Nitya sattvastaha. Niryogakshema. Nitya yogashema. Niryogakshema. Nityogashema. Atmavan. Atmavan. Dhanyavadaha. Practice will become perfect. Thank you, sir. Dhanyavadalu. Dhanyavadaha. Nirbala Aguja Bagini. Traigunnya Vishaya Vedaha. Nistraigunyo Bhavarjuna. Nirdvandvo Nitya Sattvasthaha. Niryogakshema Atmavan. त्रैगुण्य विषया वेदाः निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः निर्योगक्षेम आत्मवान्. This word निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः निर्योगक्षेम Nityasattvasthaha. नित्यसत्त्वस्थः Yes. सत्त्वस्थः निर्योगक्षेम आत्मवान्. Niryogakshema Atmavan. निर्योगक्षेम आत्मवान्. Not Nirayoga. Niryoga. निर्योगक्षेम आत्मवान्. This is Niryoga. Not Ra is not Niryogakshema Atmavan. Ra is not there. No, it's only. निर्योगक्षेम आत्मवान्. Practice this once again. निर्योगक्षेम आत्मवान्. Better. Thank you. Dhanyavadaha. R Lakshmi Bagini. Traigunya Vishaya Vedaha. Nistraigunyo Bhavarjuna. Nirdvandvo Nitya Sattvasthaha. Niryogakshema Atmavan. त्रैगुण्य विषया वेदाः निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः निर्योगक्षेम आत्मवान्. Uttama. Dhanyavadaha. Well chanted. D Lalita Bagini. Yavanartha Udapane. Myself, madam. I am B Lalita. V, madam. I am 1 minute, madam. Astu. Nirmala Dattatreya. हाँ यावानर्थ उदपाने Yavanartha Udapane. यावानर्थ उदपाने Sarvata Samplutodake. सर्वतः संप्लुतोदके सर्वतः संप्लुतोदके. Here, this sabda, you must pronounce is. Sarvata Samplutodake. सर्वतः संप्लुतोदके Yes. सर्वतः संप्लुतोके सर्वतः संप्लुतोदके. Yes. Na tavan sarveshu vedeshu.
तावान् सर्वेषु वेदेषु तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः ब्राह्मणस्य विजानतः ब्राह्मणस्य विजानतः is ब्राह्मणस्य विजानतः, ब्राह्मणस्य विजानतः not ब्राह्मणस्य, is ब्राह्मणस्य. ब्राह्मणस्य No, not ha. Ha you should pronounce later. ब्राह्मणस्य विजानतः. ब्राह्मणस्य विजानतः Yes. Once again. ब्राह्मणस्य विजानतः ब्राह्मणस्य विजानतः. ब्राह्मणस्य विजानतः Okay, धन्यवादः. Here it is ब्राह्मणस्य. We should not say ब्राह्मणस्य, it is ब्राह्मणस्य, not ब्राह्मणस्य. Though it is written like that, you pronounce it like that. Okay. यावानर्थ उदपाने. रत्नमाला भगिनी यावानर्थ उदपाने यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके. सर्वतः संप्लुतोदके सर्वतः संप्लुतोदके Don't say ich here. सर्वतः संप्लुतोदके. सर्वतः संप्लुतोदके. Yes, correct. तावान् सर्वेषु वेदेषु. तावान् सर्वेषु वेदेषु. रत्नबाला भगिनी you are on Once mute. again. Once again. तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. ब्राह्मणस्य विजानतः ब्राह्मणस्य विजानतः. धन्यवादः. उत्तमं. धन्यवादः. JM अनुराधा भगिनी यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. धन्यवादः. Well chanted. पंकजा तुलसीराम भगिनी यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके. तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. धन्यवादः. Well chanted. धन्यवादः महोदय. सुचिरा भगिनी यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके. तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके. तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. धन्यवादः. Well chanted. धन्यवादः. मधुसूदन राव महोदय यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके. तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके.
तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः। धन्यवादः, वेल chanted. Thank you, sir. Chellamma Bagini. कर्मण्येवाधिकारस्ते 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 मा फलेषु कदाचन मा फलेषु कदाचन मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा कर्मफलहेतुर्भूः मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि मा ते संगोस्त्व कर्मिणि मा ते संगोस्त्व कर्मणि। धन्यवादः, वेल chanted. Vasanti Bagini. कर्मण्येवाधिकारस्ते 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 मा फलेषु कदाचन मा फलेषु कदाचन मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा कर्मफल हेतुर्भू sorry मा कर्मफल हेतुर्भूः हेतुर्भूः Once मा कर्मफल हेतुर्भूः। Yes, मा ते संगोस्त्व कर्मणि मा ते संगोस्त्व कर्मणि मा ते संगोस्त्व कर्मणि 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 मा ते संगोस्त्व कर्मणि कर्मणि। धन्यवादः। Thank you, sir. Vijay Kumari Vishwanathan Bagini. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि। धन्यवादः, वेल chanted. Thank you, sir. Sarangi Mahodaya. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि। धन्यवादः, वेल chanted. Revati Bagini. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि। धन्यवादः। संगोस्त्व कर्मणि संगोस्त्व कर्मणि। धन्यवादः, धन्यवादः। Radha SK Bagini. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोऽस्त्व कर्मणि। धन्यवादः, वेल chanted, वेल chanted. शारदा प्रसाद भगिनी योगस्थः कुरु कर्माणि कर्माणि योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय संगं त्यक्त्वा धनञ्जय संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध्य सिद्ध्योत्समो भूत्वा सिद्ध्य सिद्ध्योत्समो भूत्वा समत्वयोग उच्यते समत्वं योगमुच्यते समत्वं योग उच्यते। धन्यवादः, वेल धन्यवाद। धन्यवादः, वेल chanted. श्यामला शिवकुमार भगिनी योगस्थः कुरु कर्माणि योगस्तः कुरु कर्माणि योगस्तः कुरु कर्माणि here जिह्वाम्रे इख योगस्थः कुरु कर्माणि योगस्तः कुरु कर्माणि योगस्तः कुरु कर्माणि योगस्थः कुरु कर्माणि योगस्तः कुरु कर्माणि। ओके संगं त्यक्त्वा धनञ्जय संगं त्यक्त्वा धनञ्जय संघं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध सिद्ध्यो सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध सिद्ध्यो here is will come सिद्ध सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध सिद्ध्यो समन् भूत्वा सिद्ध सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध्य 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 सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध्य सिद्धो समो भूत्वा समत्वं योग उच्यते समत्वं योग उच्यते समत्वं योग उच्यते। धन्यवादः, धन्यवादः, वेल chanted. सूर्य कुमारी भगिनी योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय योगस्त्वं कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय योगस्तः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय। here ich sound you should have योगस्थः योगस्थः कुरु कर्माणि योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते समत्वं योग उच्यते समत्वं योग उच्यते। धन्यवादः, धन्यवादः, धन्यवादः। श्यामला भगिनी योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते। Here सिद्ध्य सिद्ध्यो, there is no stress here. सिद्ध्य सिद्ध्यो सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते
धन्यवादः well chanted कुशला भगिनी योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वयोग उच्यते योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते yes धन्यवादः थैंक यू धन्यवादः उमा भगिनी योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वयोग उच्यते योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यो समो भूत्वा समत्वयोग उच्यते योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय संगं त्यक्त्वा संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यो समो भूत्वा समत्वयोग उच्यते धन्यवादः well chanted one or two more persons कविता भगिनी योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते धन्यवादः भगिनी धन्यवादः well chanted धन्यवादः गीता एन भगिनी योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते संगं त्यक्त्वा संगं त्यक्त्वा धनञ्जय योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा not sangam संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते yes धन्यवादः I will chant the 4 slokas त्रैगुण्य विषया वेदाः निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः निर्योगक्षेम आत्मवान् यावानर्थ उदपाने सर्वतः सम्प्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोऽस्त्वकर्मणि योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वयोग उच्यते धन्यवादः ओम समापयामः ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ओम शांति शांति शांतिः धन्यवादः पुनर्मिलामः if there is any doubt yes Thank you, Mahodaya. धन्यवाद महोदय धन्यवादः धन्यवाद Mahodaya. धन्यवाद महोदय the 47th second line ma karma phalake durbuhu yes correct mahodaya yes ma karma phalake durbuhu yes ma te sangostva karmani yes
Correct. धन्यवाद. Almari, the next one, 48. Siddhya siddhyos samo bhutva. Yes. Siddhya siddhyos samo bhutva. Yes. Here is sound because sa is following. So is sound. Siddhya siddhyos samo bhutva. First is also yes, is following, Mahodaya. Siddhya. No. There is not following. Here only. Here, siddhyos samo. Siddhyos samo. Siddhyos samo. Dhanyavadak. Yes. Mahodaya, in 45 shloka, fourth pada, there is dvitvam, niryogakshemam, niryogakshema. Yogakshema atmavan. Here, yes, you can have a dvitvam there because niryogakshema. This is a samyutakshara. So not niryogakshema, niryogakshema atmavan. So automatically that dvitvam will come there. And in 48, samatva makar is turning to yakar. Samatvam yoga uchyate. Samatvai yoga uchyate. Samatvai yoga uchyate. This anuswara is converted to e. Okay. So samatvai yoga uchyate. Okay, Mahodaya, thank you. If you can also pronounce samatvam yoga uchyate, also correct. Okay, thank you. Correct. Mahodaya, 46. Brahmanasya vijanata. Vijanatah. Brahmanasya. Brahmanasya. Yes. Brahmanasya vijanatah. Yes. Thank you. Wherever this is there, Brahmanasya. Brahmanasya. Okay. Mahodaya, sloka Yes. 48. Mahodaya? 48. 48 in my this is one Kannada book I am following. Yes. It is given samatvam yoga muchyate. That is you have yoga muchyate, is it? Yoga muchyate. That is yogam uchyate. That is yoga muchyate. It is written there. Should we break it and read it as yoga uchyate only? There may be with breaking. I don't know whether it will come because yogam. 1 second. It is 48, right? 1 second. Yoga uchyate. Yogaha uchyate. It is yogaha uchyate. So the yogaha is vilopam. That is gone. That is here. It will be visarga. Yogaha uchyate. So it has to be yoga uchyate only. Yoga uchyate. Visarga, when it comes to with the root, this visarga will go. So yoga uchyate. So ma sound will not Hello, come. Mahodaya. Yoga Hello, uchyate is Mahodaya. wrong. Yoga Hello, uchyate Mahodaya. is correct. Yes. In the 47 shloka, Mate Sangostva Karmani, meaning, tell me meaning, Mahodaya. I don't know meaning. I just book it. I will tell them. 47, last line. 47, last line. Mate Sangostva Karmani. Sankhya Yoga 45, 47. Sangostva Karmani. Sangostva Karmani. That is you don't get attached to inact or don't be inaction. Don't be attached or don't be attached to inaction. That is, you do your duty without expecting any result. Then be not attached. Let not the fruits of action be the motive. Okay. There also you should not be attached to the. We should not stand without doing anything. Yeah, 46th sloka. Yes. 46th sloka, first line. Yavanartha udapane is there, no? Yes. It is coming as one single pada. So Yavanartha udapane, should we not say? Yavanartha udapane should be taken together as one pada. There will be a visarga there. Yavanartha udapane. There will be visarga there. Okay. Yavanartha. Okay. That is what. Okay. So they are.
Okay, otherwise it would be Dhyavanarthodapane, it would have become. Okay. So if you touch Dhyavanarthopatane, then you will not get that eight syllables. Okay. Now you have got the 8 syllables are there. Dhyavanarthaha, so Visarga Lopa. Lopa, yes. Okay, okay. Any other doubts? ಧನ್ಯವಾದ ಮಹೋದಯ. ಧನ್ಯವಾದ. ಧನ್ಯವಾದ ಮಹೋದಯ. ಧನ್ಯವಾದ. ಧನ್ಯವಾದ. समापयामः वा महोदय? समापयामः.